राहुल, हमरो गोर दर्द करे छै रे भाय। तऽ हमरो तऽ चुत्तर दर्द करै छै रे भाय। नाना कलसी उ कटकटा के पकड़लक हँ। आँय, इतना कड़ा सैंडल पकड़ मत, केना चलेबे साइकिल? तऽ कुंजी पकड़िए साला। हमरो हई पकड़ी ले साला दोगला पगला। रे साला, एक आगू में तोला बैठला छ, ऊपर से नवाबी झाड़े छ। बड़ो भाई तो एना बात करबा? बड़ो भाई बाप के समान हुए छै ना साला, यही शिक्षा देने छियो। ए चल चल, साइकिल बड़ा बाप हमरा भी जिंदे छै, मरते तब बाप समान बनिया। रे राहुल, तो आदमी वाला लक्षण नहीं सिखवा छी रे। रे साला, तोरा कुंजी कर जे तो हमरा मरला ना। हां। रे साला, आगू कुछ रे साला। रे साला राहुल, ढकली देना कहाँ कुछ भेल, एकदम फिट छी। दोगला साला। रे साला, कुछ होलो कहाँ? तंटा पीट जाता। साइकिल उठा, मिठाई खवा। हाँ तो खेबे ना। रे सुगा, वही लगा साइकिल या बैठ खो। ले खो। भैया हो, अगर ना नहीं जानता हम तब? हो, खो ना, नहीं पता चलते। तो बताऊं खान भैया? रे 8 गो आरू छै, एगो एगो आरू खैलो जाय। हाँ, तब 6 गो बचते। मिठाई 5 गो छै आ खाय वाला 3 आदमी, एगो नाना, एगो मामू आ एगो नानी। ठीक वहां पर 4 जरगज्जर जे छै, अपना आरी जब माय बाप खाइए नहीं दै छै, ओकरा आरी कहाँ से खिलेबै? एगो एगो आरू खैलो जाय। भैया तो पैक कर दो। चल ले चल, लेकिन मजा आबि गेलो ना? हाँ भैया, मजा आबि गेलो पूरा। चल पहिले। लेकिन भैया, हाँ। नानी घर कहाँ छै? चल, आगू में ककरो से पूछी लेबै। रे, नानी घर देखलो छा? नानी घर केकरो नानी घर? रे साला, हमरो नानी घर। साला, हम जाने गेलियो तोरा नानी घर कहाँ छौ। ने छा। चल निकल निकल, चल निकल। बड़ा बढ़िया छै रे गणेशपुर के आदमी सब, साला सब गाली दे रे। हाँ। सरवा सब रे साला, हुंडा गाड़ी पर मुंडा बेटा उन्ना से आबै छियो तब तोरा घिसिएबो दोनों टच साला। उड़िया दोस्त, एकरा में झाड़ू मारे की जरूरी छै? साला, तोरो सनी चक्कर में हम कामो ने करिए की? बड़का काम करे छौ, दिन भर मुरे खाए के पारे वाला मशीन बनलो छौ। भैया हो, लागे छुन यही नानी घर छुन की? रे साला, लागे की छो, यही छिए। रे साला, तोरा याद छौ यही आमी गाछ पर से तोरा बचपन में हम धकेलने रहियो? हाँ भैया, याद आयल हन, यही छो नानी घर। चल। प्रणाम नाना। प्रणाम नाना, खुश रह, खूब खुश रह। हो नाना, तो चुप रह। नहीं चाहिए न खुशी। मामा प्रणाम, खुश रह, खुश रह। ठीक छे, झाड़ू मार झटेलू मामू ना त प्रणाम करते एकरा लोग। ई आटू झाटू केना प्रणाम करे छे? गाड़ी में गु न माय गे हागबो मामा बने छे साले। मामा, ओ मामा। बोल ना, की काम छो? तनटा इन्हो देखो, दुआर पर दूटा लोग अइलो छ। ध्यान दो। बोल ना, की करे लेलो छै? कोनो काम छौ की? ना ना हो, प्यार से बोली न दो, हम दोनों चली जबे। ई बार बार नीचा से बोलते रहे छो। तब कहन बउआ दामाद जी खाल समाचार? कौन दामाद? तोरो बाप। हम्मा सब बापक फेराम नहीं रहे छी। ओ ना ना, बेटी खाल समाचार पूछो ना। कहिना तोरा दोनों बाप से पटरी नहीं खाय छौ की? पटरी त खाय छे, लेकिन ट्रेने उतरी जाय छे पटरी पर से। रे नुनू, मिठाई न छ? भैया मिठाई लागे छौ। बुझाबै छौ। रे कागो मिठाई लानला छ? काय गो छो? देखता काय गो छो? तीन गो छे। हम तीने आदमी के दिया जानते रहिए, एगो नाना, एगो मामू, एगो नानी। हम जानते नहीं रहिए कि ओ झटकुल्ली मामू यही छे। कथी लए कैलो जे उहो खा ले छे रस्ते में? सोचलत रहिए कि खा लिए, लेकिन खाली हाथ कहीं जाना अच्छा नहीं रहे छे। ए हमर मुन चुन, ए हमर चुन चुन, कखनी एलो तोरा सब बाबू? अभी 10 मिनट पहले एलिए नानी। प्रणाम नानी। प्रणाम नानी। खूब खुश रह रे हाथी, खूब खुश रह, खूब। बढ़िया न त हरदम खाक सुतले रहे छे। उठा जा घास ला, गाय गैया भुकले छे। भोसरी ज्यादा चर्बी भए गेलो छ, कहनन फुर्तीला भतार खोजिल न, दिन भर घास काटी काटी खिलेते रहतिए गाय के। ढेर बलमा, ढेर बलमा, मारिक मुक्का लोले कुची देबो, बच्चा सब सुनी रहे छे। मुक्का मारबा तो हमरा, मुक्का मारबा, मारता तो हमरा मुक्का। नातीस प्यार भतार सन अपराध छ की? देखे छन बउओ सब बुढ़वा के बुढ़ारी में जवानी के जोश चढ़े छे। बाबू जा तो घास काटे जा। वैसा तो बात एगो सहिए कैलो छे। ना तीप जान निचावर के कोई, जे साला एको दिन पूछते ना। हाँ तो घर में रही रोज पहाड़े तोड़ी दे छे, रोज तो लुच्चा लफंदा के संग घूरे छे। गे माय गे, कथी लोग ओकरा से मुंह लगबै रे छोरा, इने जा। बड़का नाती के नानी बने चलो छे। ओ भैया, ई मामा कहियो अपना घर नहीं जेते की? जहिया गेले नी साला एकरा गुहाली में बंद काय के मारबै। ए हमर राजा, ए हमर सोना, खाना खा के अइलो छप ने तोरा से? खाय के तैलो रहिए नानी के, लेकिन तो नहीं पूछमा खाय ले। रहितो खाना त बंद रे बाबू, हरिया पूरे खाली छे। भैया हो, मिठाई आनलो तो हमरा बेकारे ने भए गेलै। नानी देखो छ केना हंसै छै डाइन देखो ना। रे पप्पा यहाँ केना ने आबै छै, केना कि यही कारण। जोर बाबू दू चार गो लताम तोड़ी गानी, हमरा नाती सबके भूख लागलो छै खैते। चलो ऋतिक भैया, लताम गाछी लताम तोड़ी देबै, न कुटना भगना सब खेते तोड़ी फुआ के। भैया हो, ई के छी पूरा करियाता बारंग कहू? यही न बड़का मामू छियै जे अपना आरिक फुआ के देखी भोजपुरी गाना गाबी देने रहे, कबो चीत कबो पट। त पप्पा एकरा लए जाय के बैठे बैठ मारने रहे, तब इतना करिया छै कि नहीं। बात सुनी लेलको की रे? की जान गेलन भैया हो। लाठी लए के आबै छौ। हमरा लागलो कि लाठी लए के तू मारे एली, यहाँ तऽ बगरा सरिया रहल छै। बौआ कथी देखै छै? बड़का मामा छियौ, प्रणाम करी ले। प्रणाम मामा। खुश रह। पेटो में चूहा कूदै छै, लताम लानल कखनिये गेल थे, अभी तक अइलो नहि छै। ओ दोगला छै साला सब। हाय भाई, ले ले ले। हले खो। गे नानी, 4 गो लताम लानने छौ बट्ठल में, एकरा से बढ़िया नाद में बड़का मंगवा। खा ले बौआ, छोटका थारी नहीं छले। खो बाबू, तोरा सब घर में कने काम छै, आबै छौ बकरी दूध पिला। तोरा बाप का जिम्मेदारी नहीं छौ, यहाँ तोरा भर बट्ठल लताम मिलतो खाय ला, जे मिले छौ तोरा खो, नहीं त घर जो। जैबै, यहाँ करो जमीन में हमरा आधा हिस्सा छै, कीर भाई। हाँ, उ लाख जेबै। हिस्सा ले मैं भेजी दे बापक त। हमर कुत्ता बिलाइ छियै जे तो हमरा मारी देलो। रे तो मामा भात उठे मा। ए ये मार के तो लखा नहीं दरन की, जब ये मार के तो लखा दरन। नानी के नहीं रबो या हमर जाय छियो घर। की भेलै, की भेलै हमरा नाती सबके, की भेलै? गे नानी, तोरा बेटा सब मारै छौ, हम नहीं रुको, हम जाय छियो। रे बाबू सब घर जाय छै, जाय छै जो लताम लेले छी, रास्ता में खैले छी। नानी के जाय छियो। प्रणाम। खुश रहो बाबू। अच्छा से। रे हमरा बाप के सार, तोरा फड़वा देबो गाड़। आ यहाँ बापो के भेजी के पूरा हिस्सा ला लेबो हम सब। हाँ, जो भेजी दे बापो के, देखे छु केना फाड़ी तो गाड़, ओकरो दोनों झाड़ी देबो। अहाँ।